धूप हे ए तरफ, ऐसे बैठो। मैं दिखाता हूँ, ठीक है, कुछ कुछ मैं मैनेज करेगा। सारी ओरी ओरा, ओरी ओरी ओरा। एकदम धूप लगत लेकिन ना। हो गए? एमा मस्त फिल्टर है यार, मस्त दिखता। कोई आइस? नहीं, रुक ना। आई, आई, तुरंत आई। अब मस्त दे, चकचक ले दिखे। ठीक, ठीक। आगे। एक झन आगे। मैं आ रहा हूँ। ते आस। Hello, hello, hello. अब आना स्टार्ट हो गया। हेलो दीदी, मैं तन्नू बोलत। तन्नू वर्मा, तन्नू। हेलो। हेलो। हेलो दीदी, हेलो। कुछ नहीं, बस एदे धूप में बैठे हन। एदे ऐसे बैठूं यार, एती मस्त आथे दे। हेलो, हेलो, मैं भूमिका हूँ। कते भूमिका हरे, मोला तो यही नहीं आय। ऐसे ओत के बैठूं। अरे यार, देला ऐसे टेकाना जी। आप मोटी हो गई हो दी, कहाथे। नहीं हूँ। सेवा जोहार, सेवा जोहार। Hello, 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 hello. खाना खा ली? हाँ, दोपहर के हमर मन के खाना होगे। गाना सुनाना गाथे। खाना खा डले हो दीदी? हाँ, अभीच खा के आए ना मना। यही बनाए रहे हूँ, का बोलथे, पराठा और सब्जी, यही चटनी। का सब्जी? यही बनाए रहे हूँ, चटनी। हेलो, हेलो दीदी, हेलो, हेलो। सुनाओ ना दी, सुनाओ आप मन, सुनाओ आप मन से बात करबो कहिके आज लाइव आए हूँ। वो दिन आए रहे हूँ, लेकिन थोड़ा मतलब एक अचानक वाला आए रहे हूँ। आज तो बता के आए हूँ सब झन ला। वो दिन तो ट्राई वाला रहिसे। हाँ, वो दिन के ट्राई वाला रहिसे, आज के बात करहूँ करके मस्त आए हूँ। ये दे भैया एती हे, तोला पूछत हे। नमस्ते, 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 हाय, हेलो। हेलो, दोपहर को नहीं सोते क्या? अभी हमन खाना वाना खाए ना तो कहाँ से। रील में बहुत सुंदर दिखथस दीदी मोर, कहाथे। ओ, अच्छा, रियल बोलथे, मैं रील बोलत हे। रील बोलत हे, कहात रहे हूँ। धूप बहुत ज्यादा हे दीदी, कहाथे। हाँ, आज धूप हे, आज बहुत ज्यादा धूप हे, लेकिन अंदर में ठंडा भी लगथे ना, और धूप में अच्छा लगथे। आप कहाँ रहते हो? हमन हा यहाँ चंडीगढ़ में रहथन। जय श्री राम भैया, जय श्री राम। हेलो। ते तो यार कैसे बिछाए से, ते खिसका के बिछाए, तो टेक दे। नहीं, एला टेक नहीं। कौन सा पोस्ट में है भैया? तीसरा में। बस। चनचनाती धूप में बैठे हन हमन ह। कब जा रहे हो शादी में? बहुत ही जल्दी। बहुत ही जल्दी जाबो। प्रणाम। लाइव आबो। खुश रहो। मैं नर्रा के हरों जी, भैया कहाथे, नर्रा के हरों बोलत हे। 07, हाँ। सुजी कब आत हो? सुजी आत मैं हाँ, कल वीडियो डालहूँ। कल एक परसों डालबो का? हाँ, परसों। वीडियो? परसों, परसों, हाँ। कल डालबो वीडियो, कब दिन आथन तेला। चंडीगढ़ में मेरे हस्बैंड भी रहते हैं, बोलत हे। महासुंद में कौन से पारा? महासुंद पारा म नहीं रहूँ मैं, यहाँ गाँव है, वहाँ रहता हूँ। अउ नकटापार में कौन रथे भाभी? हमन तो रथन नकटापार में। हमन नकटापार में। रुक ना जी, पढ़न दो। का लिखाए हे, देवसरल में बरजी पटेल को जानते हो, जानते हैं क्या दी? भैया सांकरा का देवसरवल, बरजी भी आर्मी में है बोला। जानता? नहीं जानो बोलत हे। सब अलग अलग जगह रथे। सब अलग अलग यही भी रथे ना। एक जगह नहीं रहा ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फौजी है वो भी बोलत। नहीं, सबके देख अलग अलग पोस्टिंग रथे, सब अलग अलग पोस्ट में रथे ना, तेकर वजह से पता नहीं रहे। आप लोग लव मैरिज किए हो तो खुश हो ना, क्योंकि मैं भी लव मैरिज करने वाली हूँ। खुश हस? एला पूछो, एला। खुश हो, एला संतरा खिला। मैं तो खुश हूँ, एला पूछो। खुश हवे ना जी? खुश हवे। गांव के नाम बताइए। बिंद्रावन, बिंद्रावन। नागपुर से कहा तो आ गए। मैं नागपुर से हूँ। लव मैरिज करना चाहिए या नहीं दी? वो फैमिली के ऊपर डिपेंड करथे। वो फैमिली के ऊपर, तो ठीक है। फैमिली ऊपर डिपेंड करथे और आप मन के ऊपर भी डिपेंड करथे। अगर साथ रहना है, अच्छा से खुश रहू, तो कंफर्टेबल हो तो रह सकते हो, नहीं? हमन तो कंफर्टेबल हन और खुश भी हन। फैमिली वाला मन भी मतलब प्रॉब्लम नहीं होइसे। लव मैरिज में फैमिली में प्रॉब्लम नहीं होना चाहिए बोले। लव मैरिज में फैमिली प्रॉब्लम भी नहीं होना चाहिए ना, तब करना चाहिए। अपना वीडियो अच्छा लगता है दी, बहुत अच्छा, thank you. जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप फॉलो क्यों नहीं करते दीदी? क्या फॉलो करथो ना, देख देख बहुत बहुत सारा आथे यार फॉलो मोर में तो। आर्मी में कितना वेतन है कहाथे, सबके अलग अलग रथे, एक जैसे नहीं रहे। आपका आवाज डबल आ रहा, ये तो मोर लाइव देखा थे, बंद करना जी। ले चल ठीक है, ले मैं कम कर देता, ठीक है। ये है देखा तो मोर ये लाइव ला हुआ। मैसेज देखा था, मैसेज। अपने गांव से दूर रहोगे तो कैसे लगता है कहाथे? कैसे लगी? कब गांव जाबो कस लागथे? मैं कब दिन गांव जाऊंगी सोचत हूँ अभी। कब दिन गांव जाबो, मोमोज खा जाबो। मोमोज खा जाबो कहाथे आदे तो। राधे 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 राधे। घर कब जाते हो? कल डालहूँ या तो परसों डालहूँ ब्लॉग में, पता चल जाही कि हमन कब दिन आथन। और मैं जब रास्ता में भी रहूँ तो मैं लाइव आहूँ, आप मन ला बताहूँ। ये टाइम सब झन ला बताहूँ कि कतना टाइम कहाँ आथों करके सब झन ला बताहूँ लाइव आके। पहली बार बन गई सारी, हाँ, थोड़ा ठीक ठाक लागत है। ठीक ठाक लागत है। कल के वीडियो में संतरा खा देगा। हमारे संतरा फेवरेट फ्रूट है। संतरा फेवरेट हो गया। सीजनल फ्रूट खाथन, जे सीजन में जे फ्रूट मिलथे ते फ्रूट। अभी संतरा के सीजन चलत है। यहाँ खत्म हो जाए, छुट्टी काट ले, खत्म हो जाए। ओकर बाद आमा चालू होही। हाँ। दी भैया कितने टाइम ड्यूटी जाते हैं? एक दिन ड्यूटी, एक दिन छुट्टी। अभी मतलब ड्यूटी चेंज हो गई ना, तो एक दिन ड्यूटी, एक दिन छुट्टी। तो आज छुट्टी है, कल ड्यूटी रहिसे। गांव मजा ही कुछ, गांव के मजा ही कुछ और है। हाँ, हाँ। ओकर तो मजा ही कुछ और है। आप क्या जॉब करते थे दी, कितना तक पढ़ाई की? मोर ये वाला वीडियो डलाए हुए संगवारी हो, वहाँ मोर यूट्यूब में डलाए हुए, कितना तक पढ़ाई करे हूँ, का जॉब करत रहे हूँ शादी से पहले, सब चीज़ के डलाए हैं। फिर भी बता दे, एमए तक पढ़े हो का? हाँ, एमए करे हूँ और वहाँ आरटीओ वाला काम करत रहे हूँ। इंस्टा में क्यों लाइव नहीं आते दी? इंस्टा में भी आत हूँ, लेकिन अभी ना यूट्यूब में, मतलब मैं ट्राई करके देखे हूँ यूट्यूब में भी होथे कि नहीं करके, तो यूट्यूब में भी मैं ट्राई करे हूँ अभी। शादी में कौन से दीदी कहाथे? तू ना तो काले दीदी कहाथे। ब्लॉग बनाबो क्या? ब्लॉग बनाहूँ ना। माही भाभी, दिशा भाभी से कब मिलोगे? दिशा के एग्जाम चलत हे, नहीं तो मैं भी मिले रहती हूँ दिशा से भी। तो ननद बर का ले, मोर ननद बर का ले हूँ, ओकर अभी ब्लॉग बनाहूँ, का ले हन तेला। भैया बंदूक चलाथे कि नहीं चलाथे? चलाथस? चलाता हूँ, रोज तो बंदूक चला। रोज तो बंदूक चलाथे। रोज तो धर के जाता हूँ। रोज दिन तो बंदूक चलाथे, धरथे। जब जरूरत पड़े तब चलाता हूँ। हाँ, जरूरत पड़े तो चलाथे, डेली नहीं चला, धरे बस रथे। कैसे हो दी आप? मस्त हन। दुर्ग भिलाई कब आहू? मैं यहाँ चंडीगढ़ से निकलूँ तब तो जाहूँ छत्तीसगढ़। आपके ननद के हस्बैंड क्या करते हैं दी? ये सबके ब्लॉग तो डलाए हुए जी। कौन हरे? पायल साहू। अभी नया नया देखा था सबसे लगथे। काबर ये सबके मतलब जितना मतलब पूछे ना क्वेश्चन वगैरह, एकर में हर सबके वीडियो एक ठो डाले हूँ कि ओकर हस्बैंड का करथे, का जॉब करथे और कहाँ रथे, कौन गाँव जाही, मोर ननद शादी वादी होगे करके। सबके ब्लॉग डालते ये सबके, हाँ, सबके ब्लॉग डाले हूँ मैं। सगा आबे रायपुर में रुकबे ना सगा, रायपुर में रुको नहीं, बस रेलवे स्टेशन में मिल जाहूँ अगर मिलहू त। का रेलवे स्टेशन में रहूँ थोड़ा देर तक। पापा मन लेगे बर आथे। हाँ, पापा मन लेगे बर आ जाथे ना रायपुर में ना, तो वहीं रुकहूँ थोड़ा से, मतलब ज़्यादा नहीं, पापा मन के वेट करते बस रुकबो, फिर तो चले जाबो। मेरे को अच्छी लगती हो दी। Thank you छोटी साहू। आप लोगों को धूप नहीं लग रहा है? नहीं, धूप नहीं लगत हे हमला, सच्ची में धूप नहीं लगत हे हमला। काबर ना, एती ठंडा भी, हवा भी चलत हे, अउ अंदर जाबे तो ठंडी भी लगही। धूप में बैठे तो मस्त लगत हे। आप लोगों को छोरा राजा है, कौन है? हे का? दादू होही कस लागथे। का कथे? कब मेरे घर का? दादू, अरे दादू है। दीदी हमारे गाँव दादू की छुट्टी आज? छुट्टी, एग्जाम हे ना अभी दादू की। तेरे का खा ले। नहीं खा। खा ले। गोठियात हूँ जी, फिर पीछे पीछे खाथे कही एकदम। एक ठो खा लेना। उधर ठंड भी है ना कि? हाँ, ठंड है जी ये साइड। जय जोहार दीदी, जय जोहार। कब आबे रे घर कथे दादू घरे? लेगे बर तो आबे रे। अब कब आबे रे कहाथे। अति गर्मी बहुत ज्यादा रहथे, लेकिन अभी नहीं है गर्मी। गर्मी हमें इतनी रही मई जून में। आप बहुत क्यूट दी, thank you. आप बहुत क्यूट भाभी, thank you. जून जुलाई में बहुत ज्यादा गर्मी। नेल्स दिखाओ ना दी एक बार। दे दे, दिखा दे, दिखा दे। ये तो मुन्ना के पीछे पड़े, काट दूंगी, लेकिन मैं नहीं काटला। पहली वो अच्छा रहिस यार, शादी से पहले, अभी तो थोड़ा कम ही छेद ना। शादी टाइम मस्त रहिस मोर नाखून, लेकिन पतला पतला है मोर, हे मन है नाखून में, हे मन है उंगली मन है। अभी कौन से राज्य में? नाखून में मैं छत्तीसगढ़ में। मैं काट काट। मैं रहिथों दीदी रायपुर में कहाथे। हाँ जी, आ जाओ मस्त, मैं बताहूँ कब दिन होते ले। आप मन के वीडियो अच्छा लगथे, thank you. उधर गर्मी कितना रहता है? गर्मी बहुत ज़्यादा रहथे और ठंडी भी बहुत, मतलब दोनों इक्वल रहथे। गर्मी के टाइम में चनचनाती गर्मी, ठंडा के टाइम में चनचनाती एकदम चनचनाती ठंडी। चनचनाती नहीं, एकदम कुड़कुड़ाती ठंडी। कुड़कुड़ाती ठंडी। ये आपकी ऑल वीडियो मस्त है, thank you. जानबूझ के घलो पूछथे या जानथे फिर भी सब्सक्राइबर मन ह कहाथे। वो भी है। हाँ, वो भी है, लेकिन अउ जे मन नहीं जाने तहु मन पूछथे ना। कोई नहीं है, पूछन दे अब। पूछे त मोर बताए के काम ही हरे। बहुत संतरा खाती हो दी, हाँ, या मोर बाल घलोक झड़त, तेकर वजह से अउ ज्यादा संतरा खात हूँ। संतरा के फायदा बता दे। संतरा, हाँ, संतरा खाए से ना दे स्किन घलोक अच्छा रथे, अउ का इतना ये बाल भी थोड़ा कम झड़थे, ओकर वजह से खात हूँ मैं संतरा लब्बड़ के। दीदी आप बहुत क्यूट हो, thank you. जय जोहार भैया, एयरफोर्स में है या नॉर्मल आर्मी? गुड मॉर्निंग कहा। एयरफोर्स में है, एयरफोर्स में है। सब बने बने दी, सब बने बने। जीजू को भी दिखाओ। ये तो वो लाइव पढ़त हे, मोर लाइव के वीडियो देखत हे। बैठे हो, मैं घाम तापत हूँ। घाम तापत हे, अउ ये लाइव के जो मैसेज ला मैं नहीं पढ़ सकत ना, वो मतलब पढ़त हो। जीजू को भी दिखाओ। कौन से क्रीम लगाती हो दीदी, बहुत सुंदर हो आप कहाथे। ये लेके लानथे, काय क्रीम लाथे बता? कैंटीन से लाथों मैं, जे मिलथे तेला धर के ला लेथों। भाई क्या काम करता है आज? ड्यूटी जाते बस। सब बने बने, सब बने बने। शादी के लिए आप शॉपिंग कर लिए क्या? नहीं, अभी नहीं करे हैं शॉपिंग। अभी मैं जब मैं घर जाहूँ ना तब करूँ शॉपिंग। आपके पति और दिशा के पति बहुत अच्छा है कहाथे। दिशा घर के भैया भी मस्त है एकदम। आप लोगों का लव कितने साल हो गया? पायल साहू, पायल साहू अभी वो वीडियो देखबे ना जी, वीडियो में पूरा एकदम डिटेल में है, वो मत देखे में भी और सुने में कितना फुल मजा आही। वहाँ जाके देखबे अच्छा से, मतलब यहाँ तो खैर मतलब जे जे जानत हे मोला तो पता हवे। आपके ननद के शादी कब माढ़े हे? अन्नू लव तरुण, हमर ननद के शादी है 10, 11, 12 को माढ़े मार्च में, और आप सब झन मस्त आहू वहाँ शादी में। शादी कार्ड में है डाले हूँ ब्लॉग में, अभी पिछला अभी जो डाले हूँ ना रिसेंटली में, वहाँ दिखाए हूँ शादी के कार्ड, तो मैं सब झन आहू, ठीक है। एनिवर्सरी प्लान किसका था भाभी? पतिदेव के। पतिदेव के लिए से प्लान है वो तो। क्या सब्जी खाए हो? चटनी। पराठा और चटनी। जीजू अकड़ू हे दीदी कहाथे। अकड़ू हे नहीं दीदी कहाथे, नहीं, नहीं है। कतना पुराना पुराना मैसेज ला देखते का थो, ये तो बहुत पुराना है, नवा नवा मैसेज ला देखना अभी। या तो अजी देख, मोर देख कतना सारा है, देख अभी मोर स्क्रॉल कैसे है, मोला समझ नहीं आए। दीदी बेबी का बात है। ये ऐसे कहा था? हाँ, सबसे नीचे आके देखो, ओला टच मत करबे। त ऊपर के बेचारा पढ़े नहीं हो यार, जांजगीर चांपा आए हो कहाथे दे, भाभी कैसी हो, कहाँ ड्यूटी है? चंडीगढ़ में। पुराना। दीदी, मैं आप मन के ब्लॉग देखता हूँ। Thank you. पायल सब कहाथे, आप लोग के बीच झगड़ा होता है कि नहीं? कहाथे, काकर काकर हस्बैंड वाइफ में झगड़ा नहीं हो, बताओ पहले। हाँ। सब झन झगड़ा होथे। सब झन झगड़ा होथे, ओमन झगड़ा होथे। ओमन झगड़ा होथे। बहुत दिन के देखत हूँ तोला, कब मिलहूँ कहिके, कहाथे, मिलबे ना जी। राजनांदगांव आना जी। हव जी, मैं आपके मन ब्लॉग देखता हूँ, कहाथे। अरे यार, वो बहुत ऊपर ऊपर चल देथे। पार्टी है कि नहीं शादी में, कहाथे। हमर पार्टी वार्टी तो नहीं, हमर गांव में जैसे शादी होथे ना, वैसे होही। दी, आप खुशखबरी कब देगा, कहाथे। का पता। हे भैया भाभी, ये देख जी, मोर स्क्रॉल नहीं होए। बहुत इंतजार है, कहाथे। मैं आप लोगों का रील ब्लॉग देखता हूँ, अच्छे बनाते हो। Thank you. Air force वाले को ऑनलाइन नहीं आना चाहिए। एयरफोर्स को ऑनलाइन क्यों नहीं आना चाहिए भाई? कोन हरस पीताम्बर लाल, एकर रीजन अभी बता दे मोला, ठीक है? आप नहीं, नहीं आना चाहिए, सही बोला थे। नहीं आना चाहिए, तो ये यूनिफॉर्म में थोड़ी ना भैया, ये तो रंगीन ड्रेस पहन के ऑनलाइन आए हैं। और वैसे भी ये ला कोई आए के शौक नहीं है, मैं हा आथों, ये हा तो नहीं आवे, ऐसे भी आना भी नहीं चाहे है। आप लोग कब आ रहे, कहाथे? आबो हमन हा जल्दी। दीदी, तुहर व्लॉग मस्त लगथे, रील वीडियो भी मस्त लगथे। Thank you. Sir ji police में डाले हैं क्या? नहीं डाले हम पुलिस में। नाम तो दे दो एक बार। सीजी is short very. नाम ले लेके बोला जाबे, ओकर मन के मैसेज ले जानता है। मुझे सपोर्ट करो, कहाथे। दी, राजिम मेला आ, हाँ, राजिम मेला तो आबो हमन ना जी। दीदी, अभी आप कुछ जॉब करते हो क्या? नहीं, नहीं करन जी, जॉब तो नहीं करों मैं, हाँ ना जी। अउ कौन है? दी, मुझे भी सपोर्ट करो गाइस, कहाथे। हव जी। सो ब्यूटीफुल दी, आप लोग कहाँ से हो? हमन हा महासमुंद से। धूप में बैठे हो? हो, धूप में बैठे हैं ना। और राजिम मेला आओगे तो ज़रूर बताना। बिल्कुल। कैसी हो बहन? मस्त हैं। भैया को कितना पेमेंट मिलता, कहाथे। बस गुजारा चल देथे हमर मन के। ना जी? गुजारा चल देथे, अतने मिलथे। दी, आप अभी एकदम गोलू मोलू दिखते हो, कहाथे। मैं गोलू मोलू दिखत हूँ? मैसेज से दीदी, मोरो मैसेज के रिप्लाई दे दे, कहाथे जी के पटेल। हव। आप लोग का धूप नहीं लग रहा है क्या? धूप नहीं लगत यार, हमला ठंडा लगत हे ती। दी, मेरे घर वाले लोग लव मैरिज के लिए नहीं मान रहे हैं, आप कैसे मनाएं अपने घर में? हमन तो मनाए के जरूरत नहीं पड़िस हे, नहीं जी, घर में मान गे। ते गर्ल्स स्कूल में पढ़े हस ना, प्रमीला के सहेली, कहाथे। हव, प्रमीला मोर गाँव के हरे, मोर साथ पढ़े वो भी है। का बोलती है, आजकल सारे लोग यूट्यूब पर आ गए हैं, खासकर पैसे कमाने के लिए। ये लोग भी बहुत बनाने लग गए, कहाथे। अब हम तो स्टार्टिंग से ही बनाथन ना, वो टाइम तो मोला पता नहीं रहिस ना कि इसने होही, कहाँ पता रहिस हे। नहीं जानत रहूँ मैं तो। ऐसे भी आईडी कहाँ मोनेटाइज वगैरह होय रहिस हे, बहुत दिन बाद पता चलिस हे कि हाँ, यूट्यूब चलाए से पैसा भी मिलथे करके। नहीं जी। तो you are so cute, thank you. मुझे भी सपोर्ट करिए भाई लोग प्लीज, कहाथे। आपको भगवान ने फुर्सत नहीं बनाया है, thank you. ते एकदम खुल के बात करथस वो, मस्त लगथस, कहाथे। Thank you, मैं खुल के मस्त बात करथूँ ना। मैं भी महासमुंद की हूँ, आओगे तो मिलना। बिल्कुल, डेट को बताना, मेला आओगे तो। मैं डेट नहीं, मतलब वो डालूँ, का बोलते, स्टोरी लगा दूँ, सुबह से स्टोरी लगा दूँ कि आज मैं मेला जाहूँ करके। नहीं जी। हाँ। अउ सब बने बने दीदी? सब बने बने। दीदी, भुरका के हरस ना, कहाथे। हाँ, भुरका के हरों। घाम नहीं लगे दीदी तोला का? नहीं, नहीं लगत हे, थोड़ा देर में लेकिन जाहूँ। मस्त लागत हे एकदम धूप में तो। एती हो तुम एक कना खाई। खाना खा ले? हाँ, हमन दोपहर के खाना तो खा लेना जी। स्वेटर पहने हो का दीदी? कहाँ से स्वेटर तो है, ठंडा है, स्वेटर पहने है। नहीं, ये है थोड़ा, हाँ, मोटा कपड़ा हरे। मुंडी भला ढाकथों गा मैं, हाँ, बस चेहरा बस ला कुछ मत हो। मेला कब जाहू राजिम के कहाथे? जाबो ना जी। हाँ। ए साल तो पक्का जाबो हमन राजिम मेला, चाहे कुछ भी हो जाए। ये देख, ठंडा ठंडा हवा चलत हे। रेशमा के साथ, हाँ, रेशमा के यहाँ जाबो हमन ह। रेशमा के यहाँ जाबो ना? जाबो, कल तो बात करे हम। शक्ति सिन्हा, लव फ्रॉम कोंडागांव कहा था। आप क्यूट हो दीदी बहुत ज़्यादा। Thank you. मैं फिल्टर लगा दी हूँ, फिल्टर हावे, लेकिन यूट्यूब में घलोक फिल्टर हावे। लेकिन एमा फिल्टर मजा नहीं आए। एमा फिल्टर मजा नहीं आए। विदाउट फिल्टर ठीक है। राजनांद कब आओगे? राजनांद पता नहीं। ब्लॉग बालोद के कौन कौन है? मैं बालोद से हूँ कहाथे। Tell my name Tamil and say hi also कहाथे, कौन हरे? आबे मेला में, नयापारा के हरों कहाथे। सर, हाय कहा। यासीन सर। कौन रेशमा घर जाहू दी कहाथे? रेशमा मोर बहन हरे, मोर बहन। छत्तीसगढ़ में बहुत गर्मी है दी, हालत खराब है। काते अब्बड़ गर्मी कथे जी, शादी बर तो गए, खतरनाक हो जाही। पूरा गए हो जी गर्मी में तो। ए तो रे इतना कन मैसेज आके देखिए मोर में, ये तो गए नहीं हो यार। महासमुंद जिले वाले कौन कौन हो कहाथे? मैं तो महासमुंद जिला वाला। तो मैं महासमुंद वाली हरों। मोटी मोला पतली हस कहिके ब्रेकअप कर लिस कात का। कौन है? नहीं जानो कौन है ते। कौन है? मुड़िया कौन है? का कौन है? आपका आवाज़ ठीक नहीं आ रहा है। नहीं आता आवाज़? अरे तो मस्त बात करत हूँ। आप बहुत क्यूट हो कहाथे। ये तो ये मैसेज कर देख ना कौन है। प्रमिला के शादी होगे कहाथे? हाँ, प्रमिला के शादी होगे। बस्तर आए हो घूमने आप लोग? नहीं, बस्तर तो अभी कहूँ नहीं गए हन, लेकिन जाबो कहिके बोलत हन बस्तर। हैदराबाद में भी बहुत गर्मी है कहाथे। हाँ। हेलो, खरियार रोड कब? खरियार रोड हमन शॉपिंग करे बर जाबो, मस्त ना जी, उनसे जाबो ना शॉपिंग करे बर। हमन वहीं जाबो शॉपिंग करे बर खरियार रोड। राधे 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 राधे। मैं आप रायपुर कब आओगे? रायपुर आबो। हाय दादा, मोला धूप लागत हे, कनक धूप लाग गे। So beautiful and sweet. कब आहू दी कहाथे? हमन ह आबो, मैं ह डेट बताहूँ कल, कल या परसों ब्लॉग डला जाही, ते मन पता चल जाही कि मन कब आबो ना जी। छाया में जाऊँ का यार एक कनक? नहीं, ठीक है। इतना तो ठीक है ना। बताहूँ ना कब आहू दी कहाथे। हव ममता, बताओ ना कहाथे। हव। राजिम मेला कब आथो? राजिम मेला भी आबो, बहुत जल्दी आबो। राजस्थान हमें गए हैं क्या? राजस्थान गए हो क्या? राजस्थान नहीं गए हैं। ये रास्ता में जी, साउंड घरघरा रहा है का? साउंड घरघराथे का? सुन तो तें जी, कैसे आथे एक कना? हवा चलत ना तेकर कारण। हाँ, अच्छा, हवा चलथे रे का ना। नंदिया किनारे हवा डाले हमर भाभी है इसने। का कहते जी? नंदिया किनारे हवा डोले हमार भाभी हमसे ना बोले। ये का कहाथे? दी तोर आवाज ठीक नहीं आथे वो कथे। नहीं आत का जी? का करत हस वो दीदी, हमरो मैसेज ला भी देख ले वो कहाथे। बस बैठे हूँ जी, मैं तो महासमुंद के हरूँ, सपोर्ट कर दीदी। साउंड में थोड़ा अच्छा नहीं आथे कहाथे। देख तो जी कैसे नहीं आथे। दीदी तो 10th class में कतना परसेंट आइस, मैं तो गधी आदमी हूँ। सब बने बने। आप मन मेला कब आबो? मेला आबो ना जी, मस्त। हाय दादा, मोला धूप लागत हे, कन छाया में जाओ। चले जा छाया में, चले जा छाया में। थोड़ा छाया में जात हे। रुको, मैं छाया में जात हे कना, मोला एकदम नहीं लग गे। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। दी राजिम मेला कब आत हो? आथे राजिम मेला हमन ह जाबो ना, त फिर मैं ह स्टोरी लगा दूहूँ। अब ठीक आत हे आवाज ह कहाथा, और धूप भी चलत ना, ओकर वजह से। मैं बागबाहरा से, बताना दीदी कहाथा। मैं जब आहूँ ना तो बता देहूँ, राजिम मेला जब आहूँ त, ठीक है। भैया के जॉब कतना साल होगे? कतना साल होगे जी? ज़्यादा साल नहीं होय अभी। आपको कौन कौन सी भाषा आता है? आथे। मोला तो मोर छत्तीसगढ़ी आथे भाई, छत्तीसगढ़ी बस मोर बने लागथे, अउ कहीं कहीं हा मोर बने लागे। सीजी जगदलपुर। 12th में क्या सब्जेक्ट लिए थे? मैं ह बायो ले रहे हूँ। दी आज कोई अच्छा सा सॉन्ग सुनाना। मैं तो मस्त अभी गाना गात रहे हूँ। दी खरियार रोड आहू त हमर घर आहू ना कहात हव। हेलो दीदी, क्या करे हो? कुछ नहीं, बस बैठे हन। एक व्लॉग हिंदी में बनाना बोलत। बिल्कुल। कितना पढ़ाई किया हो भाभी जी लास्ट तक? मैं एमए करे हूँ ना। राजिम मेला आहू त बताहू। कल के ब्लॉग ला देखो जी। और कहे थे मैं अभी कल डालूँ का जी ब्लॉग ला कि आज, कल डालूँ का ब्लॉग ला जी? कल डालूँ ना, कल डालूँ ब्लॉग ला संगवारी, कल देखू। ठीक है। बलौद नहीं आए क्या? बलौदा नहीं आए, हव नहीं आए हैं। मैं रखूँ का जी भाई कि मोला यही लागे एकदम। चलो तो चलो संगवारी हो, अभी मैं ह रखथों और कल ब्लॉग ला देखू, हमन कब दिन छत्तीसगढ़ आथन ते मस्त आप मन ला पता चल जाही। फिर अगर जेला आना रही वो मस्त यही में आ जाहू, का बोलथे, रायपुर के रेलवे स्टेशन। काबर रायपुर में थोड़ा देर तक रुकहूँ, ओकर बाद मैं ह घर जाहूँ, काबर पापा ह मोला लेगे बर आही। ठीक है संगवारी हो, तो चलो अभी के लिए बाय बाय। ठीक ठीक।